रामरती, दूध है, दूध लेगा के? नहीं, अभी तो आया भी ना वो, कहाँ लेंगे दूध? अच्छा, बेटी नीलम, बाल्टी ले आइए, दूध कढ़वा के जाऊंगा आपको। ठीक। लो पिताजी। अजी, ये दूधिया भी रोज टाइम पे नहीं आता, इसका रोज रोज का हिल्ला हो रहा। यो दूधिया भी पूरा हरामी है, न्यू तो पिटता छिटता फिर हो जा रोज यो। अजी जाओ तुम खेत को, हम आपे कढ़वा लेंगे, जाओ। यो दूधिया भी जब आवे जब घर में मर्द माणस ना होते हैं, बीरबानी आगे आवे। बता, म्हारा तो ये बुड्ढा ही बिगड़ गया, म्हारे पै शक कर रहा। हमें तो इसे ही सीधा करना पड़ेगा, दिखे पहले घर में। ले, अब तू दिया होगा उसे दे दिए। जा। अरे है के ताई, ला दूध लिया। अरे आ गया तू, और उत्ते ही क्या करवा लिया उंगली में? अरे ताई, चोट लग गई, भी तो देर होगी। हमें सब पता, न्यू ही उलझता फिरे जा, कदी किसी तै, कदी किसी तै। अरे ला बाल्टी लिया, दूध काढूं। ला मैं बाल्टी लिया बेटा। ले रे, तू दूध काढ ले, मैं रोटी बनाऊं। यार, मेरे तो चोट लग गई, दूध कितना निकलेगा? चल, कोशिश करता हूँ। बस, बस। बस, बस। तू आज के हो रहा तेरे? मेरे पिछाण नहीं रही के तू? आज दूध तो काढूंगा तेरा। मेरे तो ये चोट लग गई। तू गिना करे मुझे। बस। इब लो दूध ना खड़ा तेरे पे, जल्दी जल्दी काढ दे। नीलम, एक मेरी उंगली में चोट लग गई, ले तू ही काढ दे दूध। मेरे पे ना आता दूध काढना, मैंने तो आज तक थन भी ना पकड़ा। हैं? थन भी ना पकड़ा? थन तो आज मैं पकड़ा दूंगा। चल, अपना काम कर, दूध काढ दे। नीलम, तू तो बुरा मान गई, नखरे से दिखा दी। मैं तो बुरा ना मान रही, पर जब तू बात ही ऐसी करे। नीलम, मेरी उंगली में पट्टी बंध रही, देख, देख ले। चुप होके दूध काढ ले, नहीं तेरा सर फोड़ दूंगी, फिर बंधवा लिए मेरे पे एक और पट्टी। नीलम, तू तो बहुत चालू है, किसी कटी हुई उंगली पे भी ना मुत्ते। ले, हम तो अपना आप काढ लेंगे दूध। काढ ले, फिर मुझे क्यों कह रहा? काढ लेंगे। मम्मी, वो दूध काढ रहा, मैं सिलाई केंद्र जा रही। ठीक है, जल्दी आ जाइए। ठीक है। नीलम? नीलम, आज कहाँ जा रही है? आज तो इतवार है, तेरा सिलाई सेंटर तो बंद है। मेरा तो याद ही नहीं था आज इतवार है। चलूं घर को। अरे घर को भी चली जाइए। आज नीलम तू बहुत दिनों में मिली मुझे। आ चल, बैठ के दो चार प्यार की बात करेंगे। क्या कर रहे हो? कोई देख लेगा तो घरों मेरी पिटाई हो जाएगी। अरे हम तुम तो दोनों प्यार करते हैं। जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। ज्यादा मजनू ना बने, ये काम चोरी चुपके के होवे। नीलम, जब तक मैं तुझे नहीं देख सकता ना, इतना मेरे चैन नहीं पड़ता। हाल तो मेरा भी ऐसा ही है। पर ऐसे चोरी छुपे हम कब तक मिलते रहेंगे? कुछ ना पता, ये तो भगवान के हाथ में होवे, सबर का फल मीठा होता है। अच्छा, मेरा सबर भी अब जवाब देण लगा। मेरा भी दिन का चैन और रात की नींद उड़ी पड़ी है। अरे, अच्छा, यहाँ रासलीला कर रही, यार को बांट रही और भाई को नाट रही। देख मुझे, यहाँ खड़ा मैं, बता मत जा। धीरज, वो देख, वो मंगू दूधिया जा रहा है ना, वो हमारा दूध ले जावे और ये मुझे पटाने की सोच रहा। अच्छा, यो है ना मंगू दूधिया, आज के बाद तेरी उड़ै कू लखा भी नहीं सकता। और जो तेरी उड़ै कू लखा भी पड़ा ना, साले की इसकी आँख फोड़ दूंगा मैं। इनने मैं देखती, अपने घर को जाऊं। अरे वो तो बात ठीक है, पर अब तू मेरे से जल्दी जल्दी मिला कर। ठीक है, जल्दी आऊंगी। अच्छा। छोड़ भी दे, घर को जान दे। अच्छा। जल्दी आऊंगी, इतना बेसब्रा क्यों हो रहा? अच्छा, मैं तेरा इंतजार करूँ मैं यहीं पे, आ जाइए। अरे विनोद हलवाई, इसे दूध को चला ले, पट जाएगा। चलाओ लग रहा भाई, कोई ग्राहक देख ले एक बार। ग्राहक तो म्हारे ऐसे नसीब खोटे हो रहे, ग्राहक तो देखने को भी नसीब नहीं हो रहे। एक हफ्ते ते लाडू रसगुल्ले बना के रखे, इनमें सड़ान जा रही उसी की। देख ले भाई, एक बार तू भी देख ले, एक बार चाख के। चाख के देखूं। आ तो सड़ान सी रही। हलवाई 10 रुपए लड्डू। मंगू भैया, 10 रुपए का लड्डू दे। ला भाई, एक बार देख तो लो, असली है कि नकली है। ले गोपाल हलवाई, गल्ले में धर दे। ले भाई। भाई, 10 का एक आवे, 10 के दो आवे। हराम का माल है, लेना हो ले लो, नहीं भागो आ जा। हमको हराम का माल चा, मंगू को तो ही मान रे। ये क्या धंधा गोपाल? नहीं, कहाँ कहाँ आता जा, सबको हराम का माल चा। हाँ भाई। ए गोरा भाई, रसगुल्ले खाना चलेंगे मंगू हलवाई के। हाँ तो भाई, बहुत बढ़िया बन रहे। 10 रुपए के दे भाई। हाँ ले भाई, जाओ पहले पीसे दो। पैसे दे। चल भाई, पैसे दे दे भाई। असली है भाई, असली है। ले भाई, गल्ले में टेक। ले भाई। अरे मंगू भाई, दो है हम, दो तो दे। दो तो दे भाई। हराम का माल है। हराम का माल। ले, ले, भाग जाओ यहाँ से। भाई तो बड़ा लगा भाई तो। भाग जाओ यहाँ से। सबको हराम का माल चा। देख ले। दुकानदारी करनी तो माँ भरे धोली। मंगू भाई। आ जाओ भाई। आगे। अरे हमें एक बात बता, हमें दूध था 5 किलो और वो भी बिल्कुल प्योर। भाई दूध ले लो चाहे तुम 10 किलो और प्योर की गारंटी मेरी। भाई तेरा पूरे गांव में चर्चा है। न्यू को मंगू दूधिया, दूध में दम दूध का पानी मिलावे। भाई मैं तो एक काम कर सकूं, तुम पी के देख लो दूध को, बढ़िया लगेगा तो ले जाइयो, ना तो कोई बात नहीं, पर यो इल्जाम ना लगाओ भाई मेरे पे। अरे मंगू भाई, पीने की बात ना करे, यू कदे गया एक दूध कढ़ाई में। भाई यू वही लग रहा थोड़ा सा, पूरा 5 लीटर है यू। अरे मंगू, क्यों मजाक कर रहा? इस दूध को फड़कू एक सांस में पी जाएगा, गटर गटर गटर। अच्छा, तो भाई लगी शरत, अगर यू सारा दूध पी गया तो 1000 रुपए मैं दूंगा, नहीं तो 1000 रुपए दे के चले जाइयो। क्यों भाई विनोद, ठीक है? ठीक है भाई मंगू, ये बात तो होगी भाई पक्की। मैं सारा पी जाऊंगा, के मुंह लगा गया। आदत भाई, पीस है। अरे न्यू दिया जावै है गरम गरम, इसा काय में घाल तसे मुंह पकवाओगा के? कोई बात नहीं तो ले भाई। आ जा तो भाई, हट जा भाभी तो आ जा। ले भाई, इस बाल्टी में कूद गई। ले बा, पकड़िए। ले भाई। फड़कू, इसा सारे को पी के दिखाइए, 1000 रुपए की बात है। पी लो भाई यार, हमें 1000 रुपए दे दो। 1000 रुपए की बात है, मैं तो फड़कू कर देगा भाई। ले भाई मंगू। मंगू भाई, ला 1000 रुपए। ला भाई, और गले में देख, 1000 रुपए दे। ला भाई, ले। अरे, रख दे। फड़कू भाई, आज फिर हम तो ठगे गए। तो कब चलाएगा काम? अरे मैं जिब ए तो कह रहा था, इसमें इतना दूध पिया ना जाने का। अरे यू कैसा दूध था? मेरा यार तो मरता ही दिखे। साले, सही सही बता दे, तन्ने दूध में के मिला रखा था? अरे भाई रुक तो, अरे रुक तो। साले ने इतना पुलिस वाला को धरा जा रहा। अरे भाई मेरी तो सुन, म्हारा तो ये टेम खराब चल रहा, तो एक काम कर, 1000 रुपये और ले जा, अर इस मरे सांप को म्हारे गळ में तै काढ, इसे डॉक्टर के ले जा। अरे, मेरे दोस्त के दूध तो मरा लग रहा। अरे रुक जा, अरे दे विनोद 1000 रुपये। ले भाई, 1000 रुपये और ले जा, इसे डॉक्टर के ले जा। ले जा। चल ठीक है भाई, मैं नहीं जाने का पुलिस वालों के। ले जा भाई साहब। ले जा, ले जा। चलो भाई फड़कू। खड़ो। आप तो लेने तक नहीं पड़ गए थे। जा। विनोद, हम तो न्यू फंसे। यू मरा सांप म्हारे गळे में घल गया होता। ले जा भाई साहब, ले जा। म्हारा तो दुकानदारी का नाश हो लिया। ठीक कह रहा है भाई, ठीक कह रहा है। माँ, गोली खा ले। तू मुंह ढक के लोट जा, तेरा बुखार उतर जाएगा। ठीक है बेटा। ताई, अरे ताई, ला बाल्टी ठा ला, दूध काढूं। ले, दूध काढ ले। ताई कहाँ है? माँ के तो बुखार हो रहा। हैं, बुखार हो रहा? यो क्या बदतमीजी है? होश में है? मैं तो होश में ही हूँ, पर तू होश में ना थी कल। के था नीरज की ट्यूबवेल पे? उसकी गैल तो घुट घुट के बतला रही थी कल। मैं कद थी वहाँ? तू कद थी वहाँ? मन्ने अपनी आंखों ते देखा, आंख फूट रही मेरी। देखी तो तेरा क्या मतलब है? तू अपना मतलब बता। नीलम, म्हारे में कांटे लग रहे, एक बार म्हारे ते मिल ले। ज्यादा ना बोले, दूध काढ ले, पिताजी आने वाले हैं। हम तो तेरे आशिक हैं सदियों पुराने, चाहे तू माने, चाहे ना। हराम के बच्चे, तेरी हिम्मत कैसे पड़ गी म्हारी लंबी बात के रात? लड़के की, मैं काटूंगा तेरी। अरे, अरे, सुन तो। अरे, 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 मैं काटूंगा तेरी। अरे सुन तो जाता हूँ। अरे सुन, सुन तो। अरे, अरे ताऊ, तू मान क्यों ना रहा कि मैं कह रहा था ये गलतफहमी हुई? अरे यू क्या हो रहा बाहर? मैं भी देखूं चल के। मैं काटूंगा गलतफहमी तो तेरी। चला जा हराम के, लखा ना। ये मतलब? मतलब? मतलब मैं बताऊंगा। चलेंगे तू। तू भीतर जा। मंगू। हाँ भाई। अरे भाई, 2 किलो दूध दे दिए। भाई, दूध तो खत्म हो गया। अरे सुन तो सही भाई। ले बता, रुक गया, के कह है? अरे भाई, दूध को कह रहा हूँ, बहुत जरूरी चाहिए मुझे, मेहमान आ रहे घर पे। भाई गोपाल, तेरे तै के छुपाना, भैंस का दूध तो हो गया खत्म, इब तो पाउडर का बच रहा। भाई, पाउडर वाला क्या भाव दिया? भाई, भैंस का असली दूध तो है 50 रुपए किलो। अच्छा। और you powder वाला है 25 रुपए किलो। अच्छा जी। भाई, तू एक काम कर, you powder वाला दूध 4 लीटर दे दे दो की जगह। रुक जा भाई, एक बार साइकिल को लगा लूंगा। ठीक है भाई, लगा साइकिल। आ जा भाई, डिब्बा खोल। ले भाई। ले भाई, 1 किलो। ले, 2 किलो। ले, 3 किलो। और यू ले भाई, 4 किलो। अरे भाई, लीटर तो भर ले कम से कम इसे। भाई गोपाल, तू चिंता ना करे, 4 की जगह तू ले, ले, 5 किलो ले ले। और बता। ले भाई, तू भी चिंता ना करे, पकड़। अरे, ये तो नकली है। नकली है? और तेरा दूध ही के असली है? हैं? ले भाई, मैं ना चाहता हूँ, ले तो दूसरा नोट दे। ना लेता भाई, जान दे। अरे, कहाँ जा, पैसे दे। अरे, पीछे हो ले, म्हारे तो मेहमान आ रहे। अरे, तो दूध दे। अरे, छोड़ दे। अरे, तो मेरा दूध दे उल्टा। दे रहा अभी, दे रहा। या तो पैसे दे या दूध दे। अरे, छोड़ तो सही, छोड़। दूंगा तुझे पैसे, चल। अरे, मंगू दूधिया को तो बेवकूफ मान रहे लोग बाग। हो गया 100 का नुकसान। अच्छा, एक बात बता, जब से दूधिया के जाना दूध बंद होया, घी तो चोखा जुड़ गया होगा। आज ही जुड़ रहा 2-4 किलो। तो फिर एक काम करें, किसी और दूधिया को देखूं या डेयरी पे पहुंचाण लगें? दूधिया से तो डेयरी पे ठीक है जी। ताऊ जी, राम राम। राम राम। भाई, राम राम। राम राम। ठीक ठाक हो? भाई। हाँ, बढ़िया। ठीक ठाक, आ जा। और सुना नीरज, कैसे आना हुआ? ताऊ जी, मैं तो दूध लेके डेयरी पे कुछ जा रहा था और मैंने सुना थारा दूधिया के दूध छुटगा। हाँ बेटा, मैं तो तेरी ताई तै अभी इसी बात का जिक्र कर रहा था, अक हम भी डेयरी पे दूध पहुंचाण लगे। ताऊ जी, मैं तो अपनी भैंस का दूध डेयरी पर रोज लेके जाऊं, थारी भैंस का भी ले जा करूंगा। ठीक है भाई नीरज। नीलम, तू दूध कढ़वा दिए, मैं कहीं जाना है मुझे। ठीक है पिताजी, तुम जाओ, हम कढ़वा देंगे दूध। मम्मी, घर में ताऊ के तो लगन का बुलावा आ रहा। ठीक है बेटी, तन्ने तो बड़ी देर कर दी, मैं जाऊं। और तू नीरज को दूध कढ़वा के दूध दे दिए उसे। ठीक है मम्मी, तुम जाओ, मैं कढ़वा दूंगी। ठीक। नीलम, तू झूठ बोल के उस दिन तै आई भी नहीं मिलण। मैं तो तेरी बाट देख के मैं आगा आज। तो क्या हुआ, उस दिन मैंने कही ना थी, सबर का फल मीठा होवे। अब तो रोज मिलना होवेगा। मैंने रास्ता ही ऐसा टोह लिया। नीरज, है तो तू बहुत तेज, तूने मिलने का रास्ता काट ही लिया। तू भी तो बहुत तेज है। तन्ने भी तो अपनी माँ बहुत जल्दी करके भेज दी। तेरी आंखों का यू काजल। मेरे दिल को कर गया पागल। पागल? ये तो नीलम आई दिखे। अच्छा। तो खुश है मुझे पिटवा के? जब पिटने का काम करेगा तो यूं ही पिटेगा। बस ठीक, हम तो पिटने का काम करें और वो पिटने का काम नहीं करता, जोर से तेरी गाल घुट घुट के पिटवावे। अच्छा, इस साइड में हटा लेगा ना? हटा लूंगा, हटा लूंगा, ये भी के जल्दी होगी जानेमन। कल तो तू पिटा था, और जो तुझे आज किसी ने देख लिया तो आज फिर पिटेगा। कल तेरे पर पिटा, आज भी पिट लूंगा। पर मेरी जान, एक बार तो हाँ कह दे। छोड़ मेरा हाथ। हाँ कह दे मेरी जान, हाँ कह दे। मैं तो तेरे प्यार में पागल होया फिरूं। हाँ कह दे। बिल्कुल भी ना भाता, भुंडी सी शकल के। मैं भुंडी शिकल का? अरे मैं भुंडी शिकल का ही सही। अरे मेरी जान, तू मुझे एक बार हाँ तो कह दे तू। छोड़ मुझे। हाँ। ओ। तेरे शर्म नहीं आती? आती जाती लड़की को छेड़ा तू। अरे मैं कुछ कह रहा इसे? मुझे घणी दया आ रही थी कैश पे, और तू भी तो मजे ले इसकी गैल। एक तो लड़की को छेड़ रहा और ऊपर तै मैं पाड़े पे पड़ा रहा तू। इसे छोड़ बेटे, मैं सब पता। अरे तुझे सब पता तो तू क्या करेगा? बेटे तेरे दिन अच्छे होते हैं तो भाग जा, जा। अगर तो क्या कर लेगा? बताऊं क्या तुझे? बता। साले, बदमाश हो रहा। अरे मेरे तो फोड़ दिए। हाँ तू। हाँ, यू पेड़ ठीक रहेगा ईंधन के लिए। यू सूख भी रहा, यू किसी काम का नहीं, इसे जलाने में ही आऊंगा काम। चल इसे काटूंगा। अरे राऊ, यू के कर रहा? अरे भाई, करता के, पेड़ काट रहा। घर में ईंधन की कमी है, तो घरों ईंधन ले जाना। न्यू काट रहा मैं पेड़। अरे तू उल्टा पैदा होया था के, जो उल्टे काम कर रहा? अरे भाई, इस बात को तो मेरी माँ ही बता सके, पर मेरी माँ तो मेरे पैदा होने में ही मर गई थी। तब तू भाग्यवान पैदा हुआ। अरे मैं कुछ गलत कर रहा के? मैं लकड़ी तो काट रहा। अरे भाई, तू जिस डाल पे बैठा, उसी डाल को काट रहा, तू मरेगा कि बचेगा? अरे, या बात तो तू ठीक कह रहा भाई। ले, मैं तो और ऊपर तक काट लूंगा। अरे मेरे यार, आजा, नीचे को आजा, तू क्यों मरने पे फिरे? अरे यार, तू भी ऊपर ही आ जने, यार, एक साथ ही मर लेंगे। अरे आजा, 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 कुछ काम धंधे की बात करेंगे। अच्छा, ले, ना मानता तो मैं उतर जाऊंगा। ले जा, पकड़ ले। आराम से, कदे हाथ हूथ कटवा ले। हाँ, तलवार है। तलवार ना। आराम तो करिए। दा है यू दा। जा, जा। अरे यू खोबा ना बटवा लिए अपने पिछोंडे में। ना, ना भाई, आराम तो करो भाई। आ जा। ले बा, इब उतर गा मैं। अब बता तू सनी, के कह था तू? मैं न्यू कहूँ था, कोई काम धंधा करेंगे, न्यू ठेली पड़ू पड़ू कद लोग काम चलेगा? अरे भाई, तू एक बात बता, जब राहु अर शनि दोनों गिरह एक जगह इकट्ठी हो जाएगी, फेर वहां काम धंधा चले के? तू मुझे एक बात बता, तेरे घर वालों ने तेरा नाम यू राहु क्यों टेक्या? अरे भाई, म्हारे घर वालों ने तो मेरा नाम राहुल धरा था, पर अब मुझे सब राहु कहन लगे। अरे तो ठीक कह रहा, मेरे घर वालों ने मेरा नाम सन्नी देओल टेक्या था, सारे लोग मुझे सन्नी कहन लगे। अरे तू इन बातों को छोड़, मैंने काम धंधे की सोच रखी। अच्छा, की सोच रखी भाई, हमें बता। बताऊं? हाँ। भाई, मैं तो कल तै चूड़ी बेचा करूंगा और एक पंथ दो काज हो जाएंगे। क्यूकर? क्यूकर? चूड़ी पहराने में 2 रुपए भी मेरी जेब में आते रहेंगे। हाँ। और छोरियों के दर्शन भी होते रहेंगे। सही कहता भाई, बात तो, हाँ, हाँ। हाँ। और तू क्या करेगा? मैं? हाँ। मैं क्या करूँ यार? मैं नहीं तो सोच रहा मैं क्या करूँ। इस बात को तो सोच घरू, हैं? मैं तो कल तै चूड़ी बेचा करूंगा। चल भाई। है ना? चल तो भाई। चल। चूड़ी ले लो, चूड़ी, फैंसी चूड़ी। अरे, चूड़ी ले लो। हाँ, ला दे। 10 रुपए की नाती, 100 का नोट ला। फैंसी चूड़ी है ये। ले बैठे। हाँ, दिखाऊं? हाँ, दिखा दे भाई। हाँ भाई साहब, देखो जी, देखो, 50 रुपए की जी है, दे दूं? लेती नहीं? बढ़िया है, मैं आप बढ़िया है, बहुत बढ़िया। अच्छा। बढ़िया है। चल, थारे लिए कल बुलाऊंगा, हाँ, है ना? कल को बुलाइए। ठीक है। पैसे लाइए आप? हाँ, बिल्कुल, फर्स्ट क्लास। कंपनी का प्रचार है, आप लोगों का फायदा है, चूड़ी ले लो। चूड़ी वाले, चूड़ी दिखाना। हाँ जी, लो। कितने की है ये चूड़ी? ये है जी 50 रुपए दर्जन और ये है डिब्बे वाली है 80 रुपए दर्जन। देख लो। डब्बे वाली दिखा दो। डब्बे वाली देख लो। मुझे तो ये पसंद आ रही। तुम्हें ये पसंद आ रही? मुझे आप पसंद आ रही है। के कह रहा तू? के पसंद आ गई? मैं न्यू कह रहा था, मेरी चूड़ी को तेरी कलाई पसंद आ गई। हाँ, मैं तो कुछ और सोच रही थी। ला, दूसरे डिब्बे में दिखा कैसी चूड़ी। अच्छा, लाओ, दूसरी भी है जी। चूड़ी की कमी ना जी मेरे पे। अरे, तू मेरा मुंह देख रहा है या चूड़ी दिखा रहा? कोई बात नहीं जी, मैं मुंह देख के न्यू बता दूं कि इसके कै नंबर की चूड़ी आवे। अरे, तू मनिहार है या पंडित? रुक जा, मैं अभी आ रही। अच्छा, अच्छा, अच्छा। मजे आओ। मेरी माँ को बढ़िया सरंग की चूड़ी पहना। मेरे पे ना तेरी मम्मी के लायक चूड़ी, मैं तो तेरे लिए चूड़ी लाया था, तू पहनती हो तो पहन ले। पहनानी है तो मम्मी को पहना दे। मम्मी को? मम्मी के कबर में तो पान लटक रहे, या कहाँ जाएगी चूड़ी पहर के? पहरनी हो तो तू पहर चूड़ी। राम। समझा दे, तुझे बनाऊंगी मैं आशिक। हमें बता रहा कबर में पां लटक रहे। रुक जा हराम के बीज, जो इस गली में दिखाई देगा, तेरी टांग तोड़ दूंगी मैं। अरे टांग तोड़ देगी तो कुंवारी लौंडियों को चूड़ी कौन पहरावेगा? तू ही आया एक सजन। रोज शीशे में मुंह देख के चलूं, सजन सही लगूं। हाँ, तू ही आया एक अनोखा धरती पे पैदा। गली में रुक के मेरे सौंदर्यपन के। जा, चला जा। क्यों बुढ़ापे में मेरे हाथ चलवा रहा तू? अरे हमें दोनों को एक साथ भेज दे, फिर मैं इसे रोज चूड़ी पहराऊंगा। जा, चला जा, हराम के बच्चे, क्यों बुढ़ापे में मेरा हाथ चलवा रहा? जा, चला जा, चल भीतर तू। के बात है, क्यों खड़दू तारती फिरे है? अरे नास गए, खड़दू बता रहा। मैं तो जवानी में भी कदी किसी की गैल खड़दू ना तारे, अब बुढ़ापे में के खड़दू तारूंगी? आवाज तो आज भी वही थी जो 15 साल पहले थी। बस बस, रहने दे, तू तो आज भी ऐसा ही है जैसा 15 साल पहले था। वैसे के बात होगी थी? वो था चूड़ी वाला, मैं लौंडी गैल में उल्टी सीधी बात कर रहा था। ऐसी के बात होगी थी? होगी जो बात थी, मुझे 100 रुपए दे दे, पिछली उतरन लग रही। हरामजादे, सारी धरती बेच के घूंच गया तू, अब के धरा हमारे पे? या तो 100 रुपए दे दे, और नहीं तो इसे बेच अम्मा। नास गए, बड़ा बुड्ढों की निशानी यही बच री, इसे भी लेके चलती हूँ। हरामजादे, तन्ने हमारी क्यों इज्जत खराब कर रखी है? ले उरे को। चले जा के। चल जा, जा। न्यू कह रहा। आखिरी तार रखी है सुसरे ने। पता नहीं म्हारे नसीब कहाँ गए। तेरा नसीब को छोड़, तू न्यू बता, वो चूड़ी वाला के कह रहा था? न्यू कह रहा था इसे भी साथ भेज दे। किसे? राखी को। ठीक रहता, कर लेती बात, हल्दी लगे तेरा फटक ली। अजी बिरादरी में तो कुछ हो। तेरा करने खाने वाला तो था, शराबी तो ना था। मेरे तो यही विचार है, आगे भगवान की मर्जी। अरे सनी, के बात है, कैसा उदास सा बैठा हुआ है? भाई, तेरे तो मजे आ रहे, तू तो रांधनी करके खर्चा पानी घाल ले। अरे मैं कहाँ गड़ूं? ले घूंट लगवा, कहाँ गड़ूं? ले, यहाँ तो ही पीसे ना जेब में। सारी ना सूत लिए से। इब तो पहली घूंट मारी। ला, मैं क्या तुझे ना कर रहा, तू भी मेरे साथ चलिए, बिल्कुल मरण को हो रहा। खो, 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 खो। जैसे मजे मैं ले रहा, ऐसे तू ले लिए। भाई, म्हारे पे ना होने का यू काम, जो पकड़े गए पुलिस देही तोड़ देगी। यू तो और भी बढ़िया, आना फ्री, जाना फ्री, और पकड़े गए तो खाना फ्री। चल तो भाई, जो होगा देखी जागी। बे होता ही के, जो कोई अपना सा मिल गया, मुंह लपेट लेंगे, अन्य साले को लूट लेंगे। अरे भाई, के धरया बात तुम्हें, जूती ठा ले हाथ तुम्हें। चल तो ठा, चढ़ जा बेटे सूली पे, राम भली करेगा। चूड़ी ले लो चूड़ी, चूड़ी वाला चूड़ी ले लो, चूड़ी वाला चूड़ी ले लो। भाई साहब, क्या ले रहा? खाइए। अरे, के बेच रहा? अजी, मैं तो रुक के देखता रहा, चूड़ी बेच रहा था, ले लो। हराम के बीज, हमें चूड़ी पहरावेगा तू? चला जा, जा। अजी, थारे घर में तो होगी कोई चूड़ी पहरने वाली। अरे, जो म्हारे चूड़ी पहरने वाली होती, तो ये रोटी हम अपने आप बनाते के? अरे, अभी के तेरी उम्र लिकड़ गी, शादी भी हो ही जागी। हराम के बीज, मेरी मजाक लेवेगा, मैं बनाऊंगा तुझे मनियार। अरे, चलो बेटा। अरे, के रहा? फंसा के कोई मुर्गा उर्गा? के फंसा का, मुझे तो न्यू लगा, मैं बिल्कुल नसीहत को लिया दिखूं अपनी गैल। ना तो इंगा दिखा कोई और ना इंगा दिखा कोई। तू ठीक कह रहा, मैंने बहुत सारे धंधे करके देख लिए, पर आज लोग का साला मेरा कोई धंधा नहीं चला। बस ठीक, मैंने गलती कर दी थी, कह जो तुझे मैं अपनी गैल ले आया, आज की दाड़ी ना बने। और जो तू बुरा ना माने तो एक बात कह दूं? कह दे। तू यहीं बैठ, मैं लाऊं किसी को पकड़ के। इससे क्या होगा? अरे होगा के, जिसे मैं पकड़ के लाऊंगा, तू दो उसका मारिए और दो मेरे मारिए, और उस पर जितना माल होगा सारा खोस लेंगे और फिर 50-50 कर लेंगे। बस, जो मैं तेरी बात मानूंगा ने, फिर तो हम दोनों जेल में सड़ेंगे। जान दे भाई, नहीं मानता तो मर जी डाया। इनको मर जी डा। चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न दे, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। ये फंस गया मुर्गा। अरे, क्या हो गया? कहाँ जा? अरे, मुर्गा फंस गया। तो नहीं जाएगा, हथियार तो लेके जा। ये जल्दी। अरे, जल्दी लिया। ले। ला। ले। अरे, ला। गोली भी है क्या इसमें? जितना छोलेगा इतनी गोली लिकड़ेगी। बस ठीक है। जल्दी जा और जल्दी आ और माल लेके आ। साजन, आंगन मजा। आई, आई, आई। तेरा इसमें। ये ले रहा। एक और मार दे, फिर कुछ भी ना ले रहा। मैं तो चूड़ी ले रहा था। जल्दी बता, कहाँ ले इसमें? ले। ओ भाई। खोल के, खोल के दिखा। नहीं, नहीं। इसमें। अरे खोल। भाई, चूड़ी ले रहा था मैं तो। अरे जो चूड़ी बेच के लाया, उसके पैसे काढ। पैसे? कैसे पैसे? मेरा ना बिका सामान कुछ भी और पिठोर लिया मैं। पैसे नहीं है? पैसे, पैसे। ए भाई। पैसे। आज सोण खराब कर गया हमारा। क्या, क्या, क्या लग रहा है यहाँ से? राजा, अरे मिला के कुछ माल पानी। मिला के कुछ माल पानी। जिब तेरे की ढाल के नशे मेरी गैल होंगे, फिर दिख रहा मुझे 12 बीघे में बिताना। पानी। शक्ल देख के ढाल बना रहा आया। मेरा खाओगा बा मुझे यू। इब नहीं रहेगा के? कुछ और देख ले। अरे चल भाई, आज नहीं मिला तो कल को मिलेगा। कल को मिलेगा? ये जोड़े तेरे आगे दो हाथ, तू अपने घर को जा और मैं अपने घर को जा रहा। कल को मिलेगा, कल का और लालसा दे रहा मुझे, कल की और दाढ़ी खराब करो अपनी, तुझे अपनी गैल रख के। ए, चले जा परे को। जा रहा। जा, जा। शक्ल देख कैसी बना रहा। ले भाई, इस धंधे में फेल हो गया मैं तो। जाओ जी, हट जाओ, ब्रेक नाच में। हट जाओ, हट जाओ। रे अंधा हो रहा है के? दिखता ना है तुझे? आँख फूट रही तेरी। दिखे अंधा ना कह दिए, अंधा कहने से तो बहुत बड़ा महाभारत होगा था। मैं ना डरती ऐसे महाभारत से। डर तो जागी तू, जब मैं दिखामा। क्या दिखावेगा तू? के दिखाता? महाभारत दिखामा। और के सोच रही तू? घणा ना बोले, उस दिन तो मेरी माँ पे पिटा, आज मुझ पे पिट के जागा दिखे तू। पिटे के? पिटे के, एक आधी बात प्यार से भी कर ले कर। प्यार से के बोलूं? बोला तो तेरे पे जाता नहीं, हर बात पे तूने रेल सी बना राखी है। रेल बता ले या जहाज बता ले, पर मैं तेरे से प्यार करूं। मैं तो ना चाहती तुझे, तू चाहो जा। तन्ने तो मेरा दिल तोड़ दिया। चल, चला जा, अभी तेरा दिल तोड़ा है, तभी तेरी हड्डी। बेटी, क्या कह रहा तुझे यो? कुछ भी ना, मुंह मारता फिरे। अरे राऊ, तेरा चूड़ी का धंधा भी सही चल रहा। यूं तो दो रुपए कमा लिए होंगे। कोई लौंडी लांडी तो पटा ली होगी, या न्यूए धक्के खाता फिरे गलियों में। अरे यार, के बताऊं, ना तो दो पैसे कमाए अर ना कोई लौंडी पटाई, अर देही टूट गई फिर फंड में। क्यों, के बात होगी भाई? अरे, फंसी भी थी। फिर के होया? पर उसने तो अपनी माँ आगे अड़ा दी, नू कहन लगी, इसे पहरा चूड़ी। फिर के होया? अरे, उत्ता के, मैंने नू कह दिया, मखा तू पैर चूड़ी, बुढ़िया की टाल कर। फिर? फिर के, बुढ़िया को छो आगा, उसने मेरे भड़ दिया एक थप्पड़, इंगे मारा और झनझनाट इंगे हो री भाई। ये तो बहुत बुरा होया भाई। बुरा कहाँ? आगे की सुन, फिर मैं छोरू ने लठा दिया, यहाँ मारा यहाँ। अरे मैं न्यू तो कहूँ, कोई दूसरा काम धंधा शुरू करेंगे, ये चूड़ी का काम तो बेकार है। चल तो भाई, तू ही बता आगे क्या करना? कान उरे कर। यू काम ठीक रहेगा। चल तो हाथ मिला पक्के। ठीक है? हाँ, ठीक है, मजा आ जाएगा। आ जाओ बच्चों, आ जाओ। यही जगह तू खेल खड़ा। हाँ, ठीक कह रहा भाई, जगह बोल। क्या? यहाँ पंप भी सही आओगी, हाँ। बॉल पर भी सही आओगी। हाँ, ठीक है ना? नहीं, जमुरे। लगा। अच्छा उस्ताद, डमरू बमरू बजा, हाँ, हाँ, बांसुरी बजा। मेहरबानो, कदरदानो। जादू का आयो मेरे छेड़े ने दे। अरे वो तो दे मेरी बांसुरी। कहाँ है? दोस्त। हाँ, तू। जय काली कलकत्ते वाली, तेरा जाए वचन ना खाली। अरे जल्दी कर। बैठो, बैठो बच्चों, बैठो। मेहरबानो, कदरदानो, मेरी बात सुनना गौर से, फिर बात करना किसी और से। आ जाओ बच्चों, आ जाओ, माता बहने, ताऊ, चाचा, बाबा, सारे आके बैठ जाओ, देखो खेल म्हारा। आ जाओ, अरे तू आराम बैठ जा, पीछे तलवार था, फोड़ेगा मेरी। ये मैं देते, नीचे बैठ। ले उस्ताद। इसमें तो निकलना चाहिए ना, खत्म हो जाएगा। मेहरबानो, कदरदानो, आपके लिए हम लेकर आए हैं काला जादू। इसमें इस जमूरे का सर से अलग करेंगे। ना भाई ना, ऐसा मत करिए। जो तेरे नसीब का पैसा तुझे फिर भी मिलेगा। अब भाई ना, ये बंगाल का काला जादू है, जो हम कहते हैं वो करके दिखाते हैं। जमूरो, खड़े हो जाए एक बार। ये उस्ताद। अरे मेरी जादू की लकड़ी तो दे। अच्छा नू बता, जमूरे के खाओगा? जाडा हो रहा उस्ताद, बादाम खाम्मा। अच्छा? हाँ। अच्छा भी खाते हैं। ए, काली कलकत्ते वाली, तेरा जाए वचन न खाली। ले, फूंक मार। ले। अरे वाह उस्ताद। ताली बजाओ बच्चों, ताली बजाओ। क्या खाएगा? लड्डू। अच्छा, लड्डू खाएगा? हाँ। चल इसकी जेब में निकाल ले। जेब में ला। हाँ, अरे तू गाड़। जादू हो मेरा असली। ऊपर ली जेब में। उस्ताद, इतना सच में का लाडू। ताली बजाओ बच्चों। बच्चों, जोरदार ताली बजाओ। कच्चा पक्का? पक्का। तो बूढ़े। उस्ताद। दौड़ जा। दौड़ जाऊं? हाँ। ये करेगा? मैं जादू दिखाऊंगा। कपड़ा है इसमें। जादू का है यू। देख के बिछाइए। कदी उठ जावे। हाँ। लगा उस्ताद जी। अरे, अरे। बैठ जाओ बच्चों, बैठ जाओ बच्चों। आ जाओ, कोई भी आगे ना जाओ। करते हैं, हिलना चाहिए। ठीक है उस्ताद। हाँ, अंदर। अब इस लकीर से आगे नहीं कोई भी आएगा। और आप में से कोई भी आ जाओ यहाँ पर। आ जाओ, आ जाओ। हाँ भाई, भाई साहब। बताओ क्या करना है? ये बताओ, तुम कहाँ के हो रहने वाले? भाई, मैं लोनी का रहने वाला हूँ। अच्छा, काम क्या करते हो? काम? हाँ। मैं वीडियो बनाता हूँ, सोनोटेक में हूँ। अच्छा, तो नीचे बैठ जा, शांत हो गए। और देखिए मेहरबानो, कदरदानो, अब हमारा ये जमूरा अपने जादू से आपको बताएगा बातें कुछ। बैठ जाओ। मेहरबानो, अब हम अपनी जादू से आपको दिखाते हैं कमाल। हा, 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 हा। जमूरे, क्या है ये? टोपा है, टोपा। ताली बजाओ, ताली, ताली बजाओ। पकड़ो, पकड़ो। हा, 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 हा। जमूरे। उस्ताद। क्या है ये? मोटरसाइकिल है उस्ताद। ताली बजाओ बच्चों। जमूरे। जी उस्ताद। हाथों में क्या है मेरे? तलवार है उस्ताद, तलवार। ताली बजाओ। अरे वाह मेरे जमूरे, हट जाओ, हट जाओ। खत्म कर दूंगा। हट जाओ। हट जाओ, हट जाओ, भाई। जमूरे। जी उस्ताद। क्या है ये? बिजली का मीटर उस्ताद। ताली बजाओ। अच्छा। जमूरे। जी उस्ताद। क्या है हाथों में? राम। ताली बजाओ। यू सब जाने। जमूरे। उस्ताद। जुराब कैसी थी? गूंथे में तै पटी हुई। मेहरबानो, अब मैं अपने इस जमूरे का सर धड़ से अलग करके दिखाता हूँ। अरे सांड में कुछ आता जाता तो है नहीं, ऐसा ना हो मेरी नाड़ इस तरह बैठता अलग कर दे। भाई क्या करूं, कुछ तो करना पड़ेगा। अभी आराम से बैठ जाओ और सब अपने हाथ खोल लो। जमूरे की जिंदगी और मौत का सवाल है। हट, चुप बैठ जाओ, हट। जान से मार दूंगा। ना, ना, ऐसा मत करना। थमीरो, थमीरो, तेरे चक्कर में तो कई बार पिटा मैं, तुझे भी जादू दिखाऊंगा मैं, ते रुक जा। ए काली! सनी, भाग यहाँ से, नहीं तो तेरी मौत आ गई। अरे ओए, कहाँ है इसकी नाड़, कहाँ है इसका धड़? बेवकूफ मान रहा, काला जादू करेगा साले, आता जाता कुछ नहीं, पब्लिक का चूतिया बना रहा है, ऐसे पागल मान रहा। मारियो इसका। देश छोड़ के आती ना तो आज मेरी नाड़ काट दी होती। आया काला जादू करण। अरे सनी, यू क्या करवाया बे तन्ने? अरे तू तो मरवा देगा मुझे कई दिन धोळी। अरे जिब तू मेरा सिर काटण को तैयार हो गया, जिब भाग गया और मरता वहां से रह के। अरे मैं के तेरा सर सच्चू काटू था? हाँ, तू के सच्चू काटा था? तलवार को तो ढाल बना रहा था। अरे तेरा क्या भरोसा? यू जाणै काला जादू। सनी भाई, अब उन बातों को तो तू छोड़ और अब जा आगे की सोच। मन्ने उस दिन नहीं कही थी, हम दोनों गिरह हैं, तू राहु मैं शनि, हम जिब दोनों एक जगह मिल जां ना, बंद होए काम भी बंद हो जाएंगे। अरे अब म्हारी पूरी जिंदगी कैसे कटेगी? भाई, एक काम कर। हाँ। जिंदगी तो म्हारी पूरी हो ली, इब कहीं नदी नाले में कूद के अपनी जान देवेंगे। चल तो भाई। अरे छोड़ के हम थारी नगरी को चल दिए दोनों भैया, के वापस आवेंगे ना हो, के दर्द दिखावेंगे ना हो। क्या कर रहे हो? अरे बैंक का हिसाब देख रहा। शीला, वो तेरा देवर कहाँ है? एक बार खेत में पानी दे गया था, मुझे एक बार बैंक में जाना। अरे वो तो मेरे बालों की चिमटी टूट गई थी, दुकान तक गया है, अभी आता होगा। एक बात बता। बोलो। जो हम उसे काम बतावे, म्हारे काम को तो वो नाट जा, और जो तू काम बतावे, तेरे काम को तो भाग भाग कर करे। अरे थारे पे काम करवाना ना आता, मेरे पे तो करवाना आवे, इसलिए तो करे। अरे हमें बता दे, ऐसी कौन सी तरकीब ले रही तू? अरे कभी तो प्यार से काम ले लूं और कभी धमका के। हाँ, वैसे तो तेरे घर में पूरी चौधराहट चल रही। और क्या? लो आ गया ये तो, करवा लो तुम भी काम। भाभी, चिमटी तो मैं मिली ना, मैं तो थारे नाम का क्लिप लाया और यू भी 20 रुपए का है, लो। अच्छा तो है भाभी। अरे ओ क्लिप के बच्चे, इस क्लिप के चक्कर में तूने कई घंटे लगा दिए। खेत में चले जा, वहां पानी भर गया होगा, पानी दूसरे खेत में चला दे। भाई, मुझे भूख लग रही, पहले मैं रोटी खामा, पानी चलाण बाद में जामा मैं। अभी टिक्कड़ बने ही कहाँ हैं? पहले पानी लगाया, तब टिक्कड़ तोड़ लिए। भाभी, मेरे माँ बाप मर गए, और नहीं तो मैं खेत में रोटी खा के ना जाता, भूखा थोड़ी जाऊं था मैं कदी। क्यों रे, हम तेरे रोटी नहीं देते, भूखा फिरे तो रात दिन। तो मेरे माँ बाप मेरा ब्याह कर जाते ना, तो मुझे इतनी बात ना सुननी पड़ेगी सारी। देखेंगे वो काले सिर वाली आएगी ना, कितने टिक्कड़ खवाएगी तुझे पो के। अरे यही बात पर हो जाइए, खेत पर आ जाइए। जा रहा। जा रहा। तुमने सर पे चढ़ा रखा है। अरे उसे छोड़, वो तो खेत में जा लिया। एक काम कर, आ जा। ए हटो परे तू, वो तो समारा ना जा रहा, मेरे को समारोगे। अरे सुन तो दे, सुन तो दे, अरे सुन तो मेरी, सुन तो मेरी शीला। देखो मैं कह रही हूँ, गुस्सा आ जाएगा और बहुत बुरा हो जाएगा। जा तू, जा, जा, तू भी जा। भाभी, रोटी बन गई। जल्दी बदल आया पानी। भाभी, भूख लग रही थी, नू आया मैं तो जल्दी, पर पानी मैं चला आया। सब्जी बनने लग रही, मेरे बाथरूम में कपड़े पड़े हैं, उन्हें धो दे जाके, तब तक मैं रोटी बनाने लग रही हूँ, ठीक है? अभी मैं तेरे लत्ते भी धोऊं और मैं खेत का भी करूं, मैं तो थार तक खत्म आ लिया। अच्छा, खाने को तुझे बढ़िया चाहिए, पहनने को बढ़िया चाहिए, और काम के लिए तू जाता ना है। भाभी, पहले मैं रोटी खामा, काम मैं बाद में करूंगा। अच्छा, ले अभी खिलाऊंगा तुझे रोटी। देखा मैंने, तेरे हलक में ही दे दूंगी। जा, पहले कपड़े धो के आ, रोटी जब मिलेगी, निकल यहाँ से। अरे भाभी, जाओ। ले भाई, आज अगर म्हारे घरवाली होती तो ये दिन हमें देखने नहीं पड़े थे। बहू किसकी, लत्ते मुझे धोने पड़े इसके। क्यों देवर, क्या बड़बड़ा रहा है एक घंटे से? जल्दी धो ले कपड़ों को, भैंस धूप में खड़ी है। अरे धूप में खड़ी तो मैं क्या करूं भाभी, ज्यादा खींची भी टूट जा। इतनी खेंचे ही क्यों जो टूट जा? भाभी, खेंच तो तू रही, सारे खेत में पाणी भी दिया मैं अर तेरे लत्ते भी धो दिए। खेंच तो तू रही तू। अच्छा, एक काम कर, पहले ये छेद हल ले, ठीक है ना, फिर भैंस नहवा दियो। चल। घूंस ले। बैठा बैठा रोटी पाड़ ले, वो भैंस धूप में जल रही, दिखता नहीं तुझे? अरे मैं तो ना खाने को, पहले रोटी तनी खा ले दोनों। देख ले इसकी आंट। अरे सोहन, ये बात भाई, कैसे खड़ा? अरे यार अंकित, के बताऊं, मुझे तो मेरे भाई और भाभी ने तंग कर रखा यार बस। ऐसा क्या हो गया भाई? सारी बात खोल के बता मुझे। भाई अंकित, मैं सारा काम अपना करूं, भाभी के लत्ते भी धोऊं, खेत में पाणी भी चलाऊं, भैंस भी नुहाऊं, और फेर भी मुझे टाइम पे रोटी ना मिली बस कदी। अरे भाई, तेरी साथ तो बहुत गलत हो रहा, जुल्म हो रहा भाई तेरी साथ तो। भाई, मैं इसलिए रोटी छोड़ के आया अपने घर ते और लिकड़ आया बस। अरे नू तो बता भाई, ऐसे कैसे काम चलेगा? भाई अंकित, अब तो मैं रोटी पोण वाली का जुगाड़ करूंगा और जब भी अपने घर जाऊंगा। भाई, एक जगह लड़की तो है, पर उनका जुगाड़ नहीं है कुछ देने को। अच्छा। और लड़की बहुत भली, अगर तू कहता हो वहां बात चलाऊं। भाई, मुझे तो तू बहू दुआ दे, मुझे ना धन माया की इच्छा। ठीक है भाई, मैं बात कर दूंगा लड़की वालों से और तेरी जल्दी शादी करवा दूंगा। चल। कर दे यार भाई, इतने एहसान कर दे तू। शीला, सोहन को चार दिन हो लिए, तो कुछ तो पता ही नहीं। मैं तो उससे बोल ही रही थी, तुम भी ज्यादा ही कैड़े बोल गए। मुझे लगा गुस्से में कहीं दूर निकल गया वो। अरे मैं क्या करूं जी, मेरा बीपी हाई हो जा। मेरे भी सर में दर्द हो रहा है, मुझे तो ये चिंता है कि घर का काम कौन करेगा। जिब तो इसके सिर पे चढ़ी रहती, नू नी रोळ पुचकार के अपना काम कर ले। मैं तो रोळ पुचकार लेती, लेकिन फिर भी तुम भी मेरे को ही कहते। क्या कहता, क्या कहता मैं? उस दिन मेरी क्लिप लेने चला गया था, उसी दिन तुम यो कहने लगे, तेरा तो बहुत काम करे। इब तो घर का सारा काम तुझे करना पड़ेगा। मैं क्या, मेरी जूती भी ना करे, करवा लेना जिससे करवाना हो। भैया राम राम, भाभी राम राम। राम राम। कौन? या कौन है? भाई, या मेरी बहू है। बहू? हाँ। भैया के पाँव छुओ, भाभी के भी। ए, बस रहने दे, रहने दे, रहने दे। बहुत हो गया। छुआ ले भाभी। ना, ना। दूर रह। ओ, ये ड्रामे तो कर बंद। म्हारे तो बिना बताए बहू ल्या, म्हारे घर में चलने की या बात है? भाई, तमने तो मेरा ब्याह करवाया नहीं, और मैं क्या करता? तन्ने तो मेरी नाक कटवा दी, इब या दुनिया के कहेगी? दुनिया ने के मेरा ब्याह करवाया, और जो कहेगी कह लेन दे। इब इस बहू को लेके कहीं और ही रहिए, इस घर में तेरा कुछ नहीं इब। क्यों, मेरा घर ना है? ए रामा, मैं तो जबान लड़ा रहा। नाक कटवा दी तन्ने। चल यहाँ ते, बाहर जा यहाँ ते। चले जा, चले जा यहाँ ते। चलो। तू ही रह लिया। हाँ, चल। चल जा, जो घर में बड़ गया, तेरी टांग तोड़ दूंगा। देखा सी ना, नमक हराम भाई। अंकित। हाँ भाई सोहन। अंकित, कैसे लौट रहा भाई? भाई, या कौन है? इसे कहाँ ले फिरे? भाई, या मेरी बहू है और मेरे भाई और भाभी ने धक्के दे के निकाल दिया मुझे। धक्के दे दिए? भाई, इसमें धक्के देने की क्या बात थी? अब तो बिल्कुल अंत की तार रखी उन्होंने। या भाई नू कहण लगा, तन्ने मेरे बिना बूझे ब्याह क्यों करा? और न्यू कह मैं तन्ने यहाँ रहण नहीं देने का। या तो थारी भाई भाई की बात है, इसमें मैं क्या कर सकूं? भाई मैं तो इतना कर सकूं, तू मेरे घर रह ले, यू भी तो तेरा ही घर है। भाई वाह, यार हो तो ऐसा हो जैसा तू। भाई हम तेरा एहसान कैसे उतारेंगे? भाई इसमें एहसान की क्या बात है, यू भी तेरा घर है, तू यहाँ रह ले। भाई ये तो बात तेरी ठीक है, हम यहाँ रह तो लेंगे, पर म्हारे काम धंधे की भी तो बात करवा। भाई काम धंधे की भी करवा दूंगा। तो भाई काम की भी बताऊं, एक डॉक्टर है, उसे कंपाउंडर की जरूरत है, वहां चला जाइए, और नहीं तो मैं छोड़ आऊंगा, दिक्कत ना मानने तू। भाई वो तो बात ठीक है, डॉक्टर है तो मैं छोड़ आऊंगा, पर मेरे पे तो इंजेक्शन तो मेरे पे आते ना लगाना। एक दिन गलत लगेगा, दूसरे दिन ठीक लगन लगेगा इंजेक्शन। हाँ, या तो ठीक कह रही तू। अरे भाभी ने सुए लगवा रखे, ये सब जाने। अरे एक काम और कर ले, तू भाभी को डॉक्टर के पास ही ना छोड़ दे, डॉक्टर भी खुश और मरीज भी खुश। तू छोड़ दे वहाँ। अरे मैं तो मजाक कर रहा था, डॉक्टर के तू ही चलिए। भाई, ये ना भी साथ रही, मेरी भी ना लग। क्या लगा? अरे भाई, मीना वहाँ के करेगी? मीना हम तो यहीं रहेंगे भाई। तू बढ़िया, तू इसके धोरे रहिए, मैं डॉक्टर के चले जाऊंगा। अरे मर गया के, सांझ को तो आ ही लेगा तू, जी छोड़ रहा तू तो बिल्कुल ही। अंकित भाई, म्हारा सोने का तो जुगाड़ कर दे, कमरा कौन सा है? ठीक है भाई, टेंशन ना ले तू, वो सामी वाला कमरा है, उसमें बेड बिछ रहा। अच्छा। आराम से लेटो दन्नू, मैं तो घेर में लेट जाऊंगा। अच्छा, चल तो दीना। डॉक्टर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बताओ क्या तकलीफ है? डॉक्टर साहब, मेरे तो ना कुछ भी तकलीफ। अरे तुम्हें तो बहुत तेज बुखार है, लेटो लेटो। अरे सुनो तो सही, अरे सुनो तो डॉक्टर साहब, सुनो तो। सुनो, मुझे अपना काम करने दो। सुनो तो डॉक्टर साहब। चुप पड़ जा, डॉक्टर साहब को अपना काम करने दे। क्या बोले तो भी? तेरे तो बहुत भयंकर बीमारी है। तेरी तो आंतों में इंफेक्शन है। तेरा तो बहुत लंबा इलाज चलेगा। मेरे ना कुछ भी। मैं डॉक्टर तो है ना हूँ, इंजेक्शन लग। अरे सुनो डॉक्टर साहब। लो डॉक्टर साहब, इसे ठोक दो। मर जा। चल बे, आजा। डॉक्टर साहब, यो इंजेक्शन कैसा था? यो ताकत का इंजेक्शन था। डॉक्टर साहब, मैं तो नौकरी को आया था आपके पास। तो कंप्यूटर की नौकरी करोगे? हाँ, वो तो बात ठीक है, पर यो इंजेक्शन कै ml का था? यो 5 ml का था। 5 का? हाँ। और 2 ml का तो भैंस लगा जी। मर के बाद तो कहा के पैसे देगा ना, इंजेक्शन फ्री में लेगा क्या? पैसे ना दे। ओए, पैसे देगा ना, हाँ। मैं आ जाऊंगा फिर बाद में। हाँ, हाँ, हाँ। अभी तो वन की तो आज नौकरी लग जावेगी। अच्छा। हमें तो यहाँ दोनों के रहना। वे तो सारे दिन डॉक्टर के रहेंगे, मेरा यहाँ कैसे जी लगेगा? अरे भाभी, मैं सोहन तो लंगोटिया यार है, और ऐसा ही सोहन और ऐसा ही मैं। दुनिया बड़ी जालिम है, इतनी सी बात का बतंगड़ बना देगी। अरे भाभी, यहाँ कौन देख रहा? दिन में मैं, रात को सोहन। अजी, उन्हें पता लग गया तो मुझे जान से मार देंगे। सोहन तै बेफिक्र रहो तू, उसे मेरा पता और मुझे उसका पता। अरे सोहन, तू इतनी जल्दी कैसे आ गया भाई? और टांग चौड़ी करके कैसे चल रहा तू? अरे बताऊंगा, बताऊंगा, पहले बैठण तो दे। हाँ तो भाई, नौकरी कैसी रही? रहण दे यार बस। तन्ने भी किस एमबीबीएस डॉक्टर धोरै भेजा मैं? भाई, डॉक्टर तो बढ़िया, उसका तो आसपास के गांव में पूरा रुक्का है। हाँ, हाँ, रुक के तो होगा, पर उसने तो मेरे बिना पूछे मेरे सारे चेकअप दिए। क्यों, तन्ने जाके नौकरी की बात ना करी थी? अरे उसने उसाण ही कहाँ लेण दिया मुझे, उसने तो बोलने से पहले ही मुझे न्यू कह दिया, "चुप।" तो फिर नौकरी की बात नहीं हुई के? उसने तो बिना पूछे ही मेरा इंजेक्शन ठोक दिया। और जब मैं न्यू पूछण लगा नी, अक मखा डॉक्टर साहब इंजेक्शन कैसा लगा, न्यू कहण लगा, "ताकत का इंजेक्शन यू।" चलो भाई, कोई बात ना, ताकत का इंजेक्शन तो हर कोई लगवा लेवे। अरे मेरी तो सुन, उसने तो मेरे 5 ml का इंजेक्शन ठोक दिया, 2 ml का तो भैंस के लगे यार। फिर तो तुम्हारे में ढाई गुनी ताकत आ गई होगी। ओहो, तू न्यू ही टांग चौड़ी करके चल रहा फिर। हैं? तमे मजाक भारी और मेरी जान लिकड़ी जा रही। अरे भाई, मैं तो जा रहा, और तम दन्नू आराम करो। ठीक है भाई। बिना इंजेक्शन बहुत वो कर रहा दुख मेरे तो। ऐसा ठोका, मेरा निकाल दिया खून भी। बिना तो सारे मैं घूमिया, मैं तो बेरोजगार था ही। मुझे तो न्यू लगे या सारी दुनिया ही बेरोजगार है। तो तुम अपने भैया से हिस्सा क्यों ना ले लेते? बीना, जब से मैंने तेरे से ब्याह करा ना, अगर भाई के पास जाऊं ना, लड़न को आवे। अपना हिस्सा छोड़ा जा, वहीं करेंगे और खावेंगे। या बात तो तू बिल्कुल ठीक कह रही, और हम अपनी साथ अंकित को भी ले चलेंगे और अपने हिस्से ले होंगे। अब तू एक काम कर, अपने कपड़े लत्ते बांध ले, चलेंगे बस अब तो। चलो। ठीक है ना? ठीक। ए सोहन भाई, आज कहाँ जा रहे तुम? अरे भाई अंकित, जाता कहाँ, मैं तो अपने घर जाऊं, अपने भाई भाभी तै अपने हिस्से लूंगा। अरे भाई, बात तो थारी ठीक है, पर वे फेर लड़ेंगे थारे दन्नू के साथ में। तम भी साथ चलो, तम भी इंसाफ की बात करना। ठीक कह रहे, चलो भाई। चलो भाई। भाई राम राम। अरे अंकित, तैयार है? तन्ने समझाया ना ऐसे, यो हमें बिना बताए घर में बहू ल्या। जी पिछली बात को छोड़ दो, अब रल मिल के रहो सारा परिवार। भाई ने इस खानदान पर दाग लगा दिया। तू कह रहा रल मिल के रह लो, हम ना रहवें इसके साथ। भाई तम एक काम करो, इसे खेत की जमीन दे दो और रहने को घर दे दो, अपने आप खा कमा लेगा यू। भाई अंकित, जिब तू कह रहा तो एक काम हो सके, जोहड़ वाला खेत तो दे देंगे इसे और ट्यूबवेल वाला रखेंगे हम। भाई जोहड़ के हिस्से ना लेने का काम है, जोहड़ के हिस्से लिए तू, मैं तो ट्यूबवेल वाले हिस्से लूंगा। ना जी ना, ट्यूबवेल वाला तो हम ही बोवेंगे। जेठ जी, हमें रहने के लिए कमरा तो दे दो। ठीक है भाई, जो नीचे भूस वाला कोठा है, तम उसमें रह लो। भाई, मैं ना रहने का भूस वाले कोठे में बिल्कुल भी। जहाँ तन्ने लेंटर का मिलता हो, वहां रह ले जाके। भाई, ना देता तो रहने दे, हम तो कहीं किराए विराए पे रह लेंगे। अरे थम जा, मुझे कर लेण दे बात। भाई, जो ही कमरा मांग रहा, वही दे देना है। और जो तुम्हारे माँ बाप होते, वो भी तो देते ही ना। ठीक है अंकित, भाई सोहन, जुकर तू करे कर ले। अरे तू तो बता, वो लीलू कहाँ चला गया? अब मुझे ना पता कहाँ गया। हैं? के कहा मजा ना सता? अरे उल्लू की पट्ठी मन्ने तू के ना सता दी? बहरे बादल, इसे कहै कुछ, सुनै कुछ। मैं नू कह रही, वो मंडी जाने को कह रहा था। हैं? के कहा? मंडी के जाने को कह रहा था? अरे ना सांस के, चुप कर बैठा रह, वो मंडी गया। हैं? के कहा? पिताजी नमस्ते। अरे नमस्ते, पर नू बता कहाँ गया था? पावले लेने गया था, पावले। पावले गया था? अरे पावले की ऐसी तैसी करवाण गया था? कावले लेने गया था, कावले। अच्छा, गंडासे कावले लेने गया था। हाँ। चलो ठीक है, मैं चलूं, दिल्ली जाना मुझे, कल को शूटिंग है मेरी। और ढंग में रहिए घर में। माँ, हमारा पिताजी भी इस उम्र में पूरा रंगीन हो रहा है। अरे भाई, वो तो पहले से ही ऐसा है। अरे माँ, तू पिताजी भी लेने दे मौज। चल तू एक काम कर, रोटी बना के दे दे, बहुत भूख लग रही है। ठीक है। अरे कालू। आजा भाई, और ठीक ठाक? अरे ठीक तो हूँ, वो तो सही होया, चल तू यहाँ मिल गया, मैं तो तेरे घरों जा रहा था नहीं। अरे भाई, मैं तो बिजली की इंतजार में बैठा, बिजली नहीं आई यार अब लोग। हैं? के कहा? बिजली नहीं आई? बता भाई, तेरी बहू भी कमाल है, इब लोग रोटी लेके नहीं आई। अरे रोटी तो घर जाके भी खा लेंगे, पर एक बार बिजली तो आ जा। अच्छा, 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 बिजली आ जा। हाँ, अरे घनश्याम, तू बैठ जा। और सुना तू? सब तो ठीक ठाक है, तू अपनी सुना। भाई, म्हारी तो ठीक कट री। हैं? के कहा, फट री? कैसे फट गई भाई? अरे फट ना रही, म्हारी तो मजे में कट री, मजे में। अरे तेरी तो मजे में कट री, पर तेरी ये आवाज क्यों फट री? अरे घनश्याम यार, के बताऊं, पर तेरी भाभी है ना कजरी, उसकी पसलियों में कई दिन ते दर्द हो रहा। हैं? के कहा? हंसली में दर्द हो रहा? अरे बावली पूंछ, हंसली तो मैं चढ़ा दूंगा। अरे हंसली में ना, पसली में, पसली में। अच्छा, पसली में दर्द हो रहा। भाई, पसली का दर्द तो डॉक्टर ही सही कर सके। भाई, मैं तो कजरी को डॉक्टर के दिखाऊंगा। अरे भाई, मैं दिल्ली जा रहा, जो तू कहे तो मैं तुझे दिल्ली डॉक्टर के दिखा दूंगा। भाई, ये तो बहुत बढ़िया बात है यार, तो यार के काम आवे है। चल, तू दिखा दिए। के कहा? जार? जार के काम आवे? मैं जार हूँ? अरे बहरे बट, मैं नू कह रहा, तुझे डॉक्टर के ले जाइए और उनके ते रिक्शा में बैठा दिए। चल तो ठीक है, चल घरूं। चल तो चल, चल। कजरी, कजरी, जाग के, दर्द हो रहा के? दर्द हो रहा बहुत तेज, सांस भी ना आ रहा मुझे। ज्यादा हो रहा? तो तू एक काम कर, सुन तो ले। यू घनश्याम दिल्ली जा रहा और यू तुझे डॉक्टर के दिखा के और तुझे रिक्शा में बैठा देगा उनके ते। आप पिछला कागज ले आओ, मैं उसे दिखा के डॉक्टर से दवा ले लूंगी। ठीक है, तो मैं डॉक्टर से पर्चा लेके आऊं, हैं? कजरी, कहाँ दर्द हो रहा? तुम्हारी बाट देख रही थी, तुम कहाँ थे इतने दिन से? अरे बावली, मैं तो तेरे ते मिलण आने वाला था, पर एक तेरा खसम मिल गया रास्ते में, इसने बताया अक तेरा दर्द हो रहा। दर्द तो मिलने लगा था आपसे। तो तावली कर, कदे वो कालू का बच्चा आ जा। कजरी, ले पर्चा, डॉक्टर के लिया मैं, और तू जल्दी कर। और भाई घनश्याम, देख के ले लिए। भाई तू चिंता ना कर कालू, तेरे सामान को सही ढाल ले जामा, सही ढाल लामा। ठीक है, ठीक है। चल कजरी। खड़ी हो जा। अच्छा, अच्छा। हाँ। आराम से, आराम से। अरे तो तू भी क्या जा रहा है? चप्पल पहन के निकल जा। ऊपर चल जा मनोज। चल ठीक है, चल। यू काम तो निपटा यार। हो गया ना पूरा? जान दे अंदर, जान दे। तो मजा से लगे। भी। वैसा खड़ की बोरी में दे रहा हूँ। ओह नो! ये जादू कर दिया तन्ने मेरे पे। मेरे हाथ कस गए, जैसा खड़ की बोरी में हाथ दे रखे। हैं? के कहा, भोले हो गए? अरे बावली पूछ, मैं तो पहले से ही भोला हूँ। भोला? तुम्हारे सारे सर के बाल भोले हो गए। अच्छा, अरे आजकल के बालकों के बाल धोले हो रहे, मेरे हो गए तो इसमें कौन सी बड़ी बात है? अच्छा, तो आप 18 साल के बनोगे? अरे मैं तो 18 साल का बनूं ना बनूं, पर तू तो 18 साल की कच्ची कली हो रही। ए, मैं तो नई नवेली छोरी हूँ। हैं? के कहा, टोकरी हूँ? अरे हम तेरे पर नहीं खर्चा कर रहे, पागल हूँ मैं। अरे मैं यूं ना कह रही, मैं नू कह रही, मैं छोकरी हूँ। अरे तो घनश्याम कालू की बहू को लियो पजा। इसके घर जाके बताऊं। तो मैं ही कौन सा कम हूँ? हैं? कम हूँ मैं? अरे हमारा जाती थे नमकीन नमकीन। भाई, हम तो आज पहली बार आए। हम तो कल भी आए थे, परसों भी आए थे। हैं? के कहा? परसों आए थे? भाई, ठीक कह रहा। कजरी, यो बंसारी लत लगा रहा, झूठ बोल रहा। तो क्यों झूठ बोलेगा? मैंने मेरी आँख खोल दी। हैं? ये क्या? आँख खोल दी? ये बताओ साले को। खोल दी, खोल दी। बहरे कुत्ते, भाग यहाँ से। अरे मगर सुन तो कजरी, अरे सुन तो, अरे रुक तो जा लंका, रुक जा। या तो भाई कहावत होगी, साबत रात होए, एक मरा और वो भी तड़के उठ के भाज गया। अरे भाभी, है के? हाँ, कौन है? मैं तो नहा रही हूँ। अरे भाभी, मैं था सामू, प्रसाद देण आया था। अरे, ये तो सामू है, दुकान में है। प्रसाद देना। सामू, तू एक काम कर, तू बैठ जा, मैं भी आ रही। अरे ला देवर, आज काहे का प्रसाद बांट रहा? अरे भाभी, बांट के रहा, मन्ने आँख बनवाई थी और अब मुझे दिखण लग्या। अरे भाभी, कैसे शर्मा गई? हम तो तेरे देवर ही तो लगे हैं। पर एक बात बतानी थी। अरे हाँ सामू, क्या बात है? सबसे पहले इन आँखों तै मुझे तू दिखी और देखते ही ऐसा फाट लग्या, और देखते ही ऐसा फाट लग्या, अब दिल में बोलो धक धक हो रही। चल बदमाश, बकवास ना कर, बता के बता दा। कहते तो लगे डर सा ही, पर भैया मन्ने एक औरत की गैल पार्क में चूमा चाटी करता देख्या। मजाक मत कर, सच सच बता क्या बात है? भाभी तेरी कसम खाऊं, मन्ने अपनी आंखों तै देख्या और मन्ने बता दी, और आगे तेरी मर्जी। आ जा अंदर से बहरे बटकू। मुझे कह रहा मैं दिल्ली शूटिंग करन जा रहा, बताती हूँ, आ जा अंदर आज। जाओ। अरे माँ, कैसे मुंह फुला बैठी है? रोटी टुकड़ा बना के। रोटी टुकड़ा बनाओगे जिसे तेरे बापू ले घूम रहा। अरे माँ, तू क्या कह रही है? मतलब बापू भी इस उम्र में शेव कर सके? ए बतावे, किस कलमुही के साथ मुंह काला करता फिरे है वो? अरे तू साफ साफ बता, मेरे बापू की किसने चुगली लगाई? अरे वो सामू अंधा था प्रसाद देन, उसने बताया। अच्छा, उस अंधे को देखा, मेरे बापू की बीरबानी लेके आया, उसे मैं अभी देखूंगा। जाके लगा ये अंधे के साथ जाके। मुझे इश्क है तुझी से मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है मेरे प्यार की निशानी। बहरे बादल, मैं तारती हूँ तेरा आशिकी का भूत। हैं? के क्या मारेगी? तुझे बुढ़ापे में नई नई लुगाई चाहिए। अरे सुन तो सही, कौन लत लगा कौन लगाता, वो अंधा सा मुँह आता प्रसाद देण। सारी बात बता गया, पार्क में किसे लियो पड़ा था? अच्छा, अच्छा, वो, अरे, वहाँ तो शूटिंग चल रही थी। ओह नो! अपना रोल कर रहा था। मैं ना करवा शूटिंग शूटिंग। अरे भागवान ने मानी तेरी बात। इब मैं तेरे को दे रहा हूँ। अरे बेटा, इब तो हंस दे। तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो। कट। आउट हो भाई प्रेम, जल्दी। काट के लगा दी, ठीक है? आउट हो जी, जल्दी स्पीड से चलो, स्पीड से चलो, स्पीड से। कैमरे को मत लगाना, सीधे चलते रहना। अरे, अरे, छलीलू, कहाँ भागा जा रहा? अरे चाचा, वो सामू अंधा न्यू कह रहा था, तेरा बाप एक बीरबानी लेके पार्क में लोट रहा था। बीरबानी को लेके पार्क में लोट रहा था? अरे, वो तो मेरी घरवाली को लेके डॉक्टर को दिखाण गया था। अरे चाचा, रुक तो सही। ना भाई, मैं ना रुकता। मैं तो पहले अपनी बहू से जाके पूछूंगा। अरे चाचा, ऐसी बात ना है। ना भाई ना, बीरबानी का कुछ मजे ले लियो। अरे लीलू, के बात है? क्यों साइकिल में लात मार रहा? के बात है? क्यों सोचने आ रहा तू? के बात है? म्हारे बाप को बदनाम कर सकते हैं? हाँ भाई लीलू, मैंने तो आंखों देखी बताई, मैं किसी को क्यों बदनाम करूंगा भला? ओए, हमारे बाप के बारे में कुछ कह दे तो जान से मार दूंगा। अच्छा, मैं तो आज के बाद कुछ बता नहीं करी, पर फिर भी कुछ करता फिरेगा। चला जा मेरी आंखां के आगे से, चला जा। ये बाहर निकल जाओ। मतलब इधर। भाभी, अरे भाभी आ गए। अरे रहन कहाँ लगा? मैं तो कई दिन से आने की सोच रहा था, पर टाइम सही ना लगा। अरे देवर, मैं तो तेरी बाट देख रही थी। अरे भाभी, मैं तो तेरे याद करतू आ रहा। बता। ओह नो! काम है। अरे देवर, तू ऐसा कर, ये ड्राम है ना, मेरा अंदर रखवा दे। देख भाभी, ड्राम तो मैं तेरा अंदर से धरवा दूंगा, पर तुझे भी हाथ लगवाना पड़ेगा। तू मेरे होरा कई दिन से पेट में दर्द। पूजा, इसकी ओर कर, पूजा, इसकी ओर कर, पूजा। अरे भाभी, यू के मजाक है? अरे देवर, यू कुछ ना, न्यू तो देवर भाभी की चलती रहे। अरे भाभी, मेरे ऊपर ही पड़ी रहेगी के? मुझे बोझ लग रहा, खड़ी हो जा। मैं कह रहा खड़ी हो जा, रोज की रोज बार की बार भाग जा, आज आया हूँ पहाड़ के नीचे। भाभी, मेरा जी काटेगी के? बस इतने जी ले रहा, मेरी हिम्मत देख। अरे भाभी, के चाह तू? अरे देवर, मैं तो तुझे चाहूँ। अरे अब इससे कैसे पीछा छुटाऊं? भाभी साहब! ओह नो! भाग जा। अरे ना टूटे, तेरे बस की ना कुछ भी, तो धरती का बोझ है। रुको, रुको। गो, गो। अरे घनश्याम, आ लिया तू शूटिंग पे तै? फिर क्या को के कह रहा? अरे मैं न्यू कह रहा, आ लिया के दिल्ली ते? अरे दिल्ली ते तो आ रहा हूँ अब। अरे तन्ने कजरी तो रिक्शा में बैठा दी थी के? हैं? के कहा? मलाई चटा दी थी के? अरे मैं न्यू कह रहा था कजरी रिक्शा में बैठा दी थी के? अरे और क्यों सब निकाल रखता? अरे घनश्याम, वो श्यामू अंधा तो न्यू कह रहा था कि मैंने कजरी और घनश्याम पार्क में लोटे देखे थे। के कह रहा? नरक में देखे थे? अरे नरक में ना, पार्क में। अरे मैं तो पार्क में अपनी शूटिंग पर जा रहा था। बे अरे, मुझे सब पता चल गया, तेरी कहीं शूटिंग वूटिंग ना थी। हाँ, तेरी शूटिंग। अरे, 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 दिमाग खराब हो रहा है। अच्छा, अच्छा। सुनो, हाथ पकड़, हाथ पकड़। बैरे, भागा तो म्हारे घर की ओड़ को पां भी करके ना सोचे, ना साले के पां तोड़ दूंगा। हे भगवान, मैं कद लोग बर्तन मांजता रहूं अर कद लोग रोटी पोता रहूं। हे शंकर भगवान, मेरे भी एक बन्नो ला दे। रे रड़कू, के कर रहा? बासण मांज रहा? हाँ भाई, याडी मजाक ले रहा मेरी। Oh no! मेरे माँ बाप तो है नहीं, और ना मेरी हो री शादी, तो बर्तन तो मैं ही मांजूंगा। अरे मेरे के बन्नो बैठी, मैं तो तेरे कसा हूँ। हाँ, ये तो बात ठीक है। अब तो, अरे तेरे भैया भाभी तो है, तुझे कौन सा रोटी पोणी पड़े? अरे बेटा, मुझे ही पता मेरी कैसे कट री। अरे तो अपने भाई और भाभी को कह के देख, वे ही तेरे जुगाड़ करवा देंगे ब्याह का। अरे कौन भाभी भाई चाहवे अक इस भाई का ब्याह हो जा? अरे हम तुम तो रंडवे मरेंगे और रंडवे रहेंगे। अरे तुझे तो तरकीब मैं बता दूंगा, तू भाभी को कह दे और वही करवा देगी तेरी सेटिंग। अरे तू मेरे भाई तै मजाक पिटवाओगा क्या? अरे भाई, तू अपनी भाभी ते जब मजाक करेगा ना और तेरा भाई देखेगा तो वो तेरे बारे में सोचेगा, तेरा ब्याह करवा देगा। भाई तू उन बातों को छोड़, तू मेरी सुन, मेरी समझ में एक बात आवे। चल दोनों भाई एक लुगाई साझे में ले आवांगे। ए, साझे में? अरे साझे में दोनों कैसे रखेगा बा? अरे एक आध महीना रख लेंगे दोनों। अरे मैं तो एक महीने भूखे रहूं, तेरी तो भाभी, तुझे तो तेरी भाभी रोटी पो के दे देगी, मैं जे कौन देगा रोटी पो के? अरे एक महीना अपना आप पो के खा लिए। बस आधी आधी बांट ले, ऊपर का हिस्सा तेरा, नीचे का मेरा। बहुत बढ़िया। अरे तू तो फिर भी रंडवा का रंडवा ही रह जाएगा। भाई, न्यू बात ना बनने की, मैं तो शंकर भगवान ते अपनी न्यारी बहू मांगूंगा। वो तो तेरी बहू के लिए बैठा। भाई, मैं रोज शंकर भगवान को नुहार जाऊं और मैं तो बहू मांग ही लूंगा। तू अपने पापा को खुश कर ले और मैं अपनी भाभी को खुश करूं। मैं तो चलूं। ठीक है, खुश कर करूं। मैं तो अपने बासन मांजूंगा। हेलो। Oh no! भाभी, आज तो गजब लग रही। गजब लगने में पैसे खर्च करने पड़े, आज तक किया कोई एक रुपया भी खर्च तूने? अरे भाभी, परे तो हो ले, मैं भी बैठ के एक बार। भाभी, आज तो तूने मेरे पे कुछ मंगाया, जो तू कहेगी मैं तुझे ला के दे दूंगा। बता के लाना? तू ऐसा कर, मेरे लिए फेयर लवली क्रीम ला दे। ला दूंगा भाभी, पर तुझे मेरा ब्याह करवाना पड़ेगा। ब्याह करवाने की क्या पड़ी? रोटी मैं बनाऊं, कपड़े मैं धोऊं, और तुझे क्या चाह? भाभी, इन चीजों तै काम ना चलता, मुझे तो और भी चीज चाह। अरे और के चाह देवर, मुझे बता तो सही। बता तो दूं भाभी, पर मुझे डर लगे, कभी तू मेरे भाई पे मेरे हाड़ गोड़ तुड़वा दे। अरे देवर भाभी का किसने बनता? पूरा दिन तो तेरा भाई खेत में पड़ा रहे। भाभी, भाभी, जैसी तू मौसमी है ना, ऐसी तू रसीली भी है। ऐसा कर देवर, रसीली चीज का ना चाट के ही पता चलेगा। तू बाजार में चला जा, तू रसीली सी चीज लिया। भाभी, तू कितनी अच्छी है। अरे के बात, बहुत खुश हो रहे हो आज? देवर भाभी, बहुत मजाक हो रहा, के बात है? ना जी, ऐसी कोई बात ना। खड़गू बाजार जा रहा था, मैंने कह दिया चल तू कुछ खाने को लेता आइए। अच्छा, तो ये बात है। चल ठीक है, कोई बात ना, जा तो तू मुझे खाने को रोटी ले आ। ठीक है जी। Oh no! रे रिड़कू, अरे कहाँ जा रहा? अरे मैं तो कहाँ जा रहा हूँ तो बात ठीक है, पर तुम कहाँ जा रहे? अरे हम तो घूम गए हैं। मेरी टहल लिया मैं मका। भाई, तुम तो टहलण जा रहे और मैं जा रहा मंदिर में। अरे सुबेरी सुबेरी दिन तो लिकड़ जाण देता। भाई, शंकर भगवान पे ते मांगूंगा बहू। हैं? हाँ। शंकर भगवान पे तो बहू मांगेगा? और के? शंकर भगवान ले बैठा हुआ तड़की तड़क। ऐसा आदमी है यार। तुम तो यार हंस रहे। हंस नहीं रहे भाई हम। हम तुझे एक तरकीब बताओगे। बात तो ये हंसी की है ही। अरे भाई अमित सुन, भगवान के दरबार में जो भी जा, हाँ, वो खाली नहीं आता। इसलिए मैं तो भाई शंकर भगवान के दरबार में जाऊं, वो मंगल। अरे सुन तो सही, सुन तो सही। Cut it. अरे एक बात तो बता, सुबेरी सुबेरी शंकर भगवान के बहू ले बैठा। भाई, या बात तो तेरी ठीक है, तू तड़के तड़क मंदिर में जा रहा, शंकर भगवान के दर्शन भी हो जाएंगे। हाँ। पर तू एक बात भी मान सके है मेरी? भाई, मैं थारी बात में मानूं, मैं और लगा। सुन पहले, पहले सुन जा, अरे सुन खड़गू, सुन भाई। देख, मुराद तो मेरे भाई ने मांगी थी, आज लो तो मिली नहीं। और तेरा हमें पता नहीं, तू तड़की 4 बजे तू ही चल दिया। अरे तमने सच्चे दिल ते ना मांगी होगी, थारे दिल में कालमा दोनों के, तमें कैसे मिल जाते? सच्चे दिल ते ही मांगी थी, गोजी टेक के। नू कहण लगा था, "ये शंकर भगवान, एक दुआ दे, तू करी दुआ दे।" आज लो नहीं सुनी। एक दुआ दे? हाँ। की? बहू। अच्छा, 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 बहू। अरे, मैं भी तो बहू ही अरे, यू तड़की चल दिया। सुन तो, सुन तो अरे, सही। रुक जा। अरे, सलाह तो सुन ले जो हम तुझे सलाह दे रहे। ना तू लोटा ले रहा। चल, तो हम मान्या तेरी, तू तड़की शंकर भगवान के मंदिर में जा रहा, तो कम से कम लोटा तो लेकर चलते हैं, नाड़ा लटका के चलती है तड़की। इसे ना छेड़े तो मेरे गेयर बक्सा। ओ, गेयर बक्सा है। इश्ते ही मारे, you gave back gear. हाँ, जी की तो तेरा ब्याह हो रहा है, नाड़ा लटका उठ रहा है तू साबत गाम में। चलो तो तुम बताओ, मैं थारी बात सुनूंगा भैया। एक काम करिए, हैं? मंदिर में जाएगा, हाँ। शंकर भगवान को तो मना ही मनाइए, हाँ। माता पार्वती को भी मना लिए। हाँ। वो अब कुछ सिफारिश तो कर देगी तेरी। ठीक है रे। है कि नहीं भाई? बिल्कुल सही कह रहा। और पार्वती की गैल गणेश को भी मनाना पड़ेगा। एक बार सबके आगे हाथ जोड़ लिए, बात, हाँ, बड़ी बनाई। हाँ, हाँ। और सुन मेरी बात, अपने यार दोस्त को मिठाई भी दे दे और जल्दी बात बनेगी। फिर तो बनी ना पड़ी। और? या तो किसी ने हमें बताई थी, अरे या बात हम किसी को बताना नहीं चाह रहे थे, पर तुझे बता दी। तू हमारा अपना भाई है, इसलिए हमने तुझे यह बात बताई। और सुन, एक काम और करिए, हाँ। जो तेरी फरमाइश मान लो चली जा, हाँ। तो हमारे भाई की भी सिफारिश कर दी। अच्छा। हाँ। फिर मेरा भी करो ये फिर। तो मिठाई खुआनी पड़ेगी। बिल्कुल, खुआनी पड़ेगी मिठाई। भाई, मेरा तो एक ही दोस्त है। हाँ। पक्का तो, वैसे तो थम भी हो। हाँ, हाँ। मेरा है दोस्त खड़कू। खड़कू। और उसे मामा में तो चल बस, ठीक है, खड़कू को देण दे, फड़कू। ठीक है रे। अच्छा। भाई साहब, थारा बहुत बहुत ठीक है, ठीक है, ठीक है। भाई साहब। आराम से जाइए। अच्छा। फरमाइश का ध्यान रखिए। बस। हमारे भाई की भी हाजिरी लगा दी वहाँ। ठीक है। चल भाई, तू मिठाई खुआण जा रहा अपने यार खड़कू को। हाँ, हाँ। और एक बात ध्यान रखिए, हाँ। खड़कू को नू कह दिए, अक मिठाई तू ही खाइए, किसी और को ना खुआइए। और सुन, हाँ। इस बात में धोखा ना हो जा, और जो धोखा हो गया, हाँ। तो तुझे भी धोखा ही खाना पड़ेगा फिर। भाई, बिल्कुल नहीं धोखा खाऊं मैं। मैं पूरी तैयारी से जाऊंगा और अपना काम पेटेंट करके आऊंगा। जा। हाँ। और मंदिर जा और भाई की भी सिफारिश कर और जा। ठीक है। और नाड़े को भीतर कर। यू तो चल मेरा भाई। गेयर बक्सा। इस गेयर बक्से को इसे समझा दे, इसे गेयर बक्से को भीतर कर ले, तो माता पार्वती ने देख लिया ना, हाँ। और गुस्सा आ जाएगा। अच्छा। हाँ। ठीक है। तो मंदिर में जाएगा, गेयर बक्सा भीतर कर और अपना काम पेटेंट करता। ठीक है? ठीक है। ठीक है? मिठाई का ध्यान रखिए। हाँ भाई, भाई। मिठाई वो ही खावे। ठीक है भाई। ठीक है, चल भाई। ठीक है। भाई, ये दोनों ठीक कह रहे, कहीं मेरी गैल धोखा ना हो जा। बस ठीक है तो चल। Cut it. भाभी, अरे भाभी, अरे खड़कू कहाँ जा रहा? कहाँ जाता? भीतर पड़ा है चद्दर ओढ़ो। के नू कह रहा, जाडा चढ़ रहा। जाडा चढ़ रहा? और तू यहाँ फोन पे बात कर रही? अरे पहले उसका जाडा तारती। तुझे तो मजा अरे, इसे पकड़े, लंबाई तो ज्यादा है, नाड़ा। मैं जब तक इधर तारती पे। अरे मैं तो मजाक कर रहा था। अरे उसे काली मिर्च की चाय पिया देती, उसका सारा जाड्ड उतर जाता। खड़कू, ओ खड़कू, खड़कू, रे खड़कू, सुणता ना के? अरे रिड़कू, यू मिठाई का डिब्बा लेकर तू यहाँ क्या कर रहा? अरे भाई खड़कू, यू मिठाई का डिब्बा मैं तेरे लिए लाया था। हैं? हाँ। मेरे लिए लाया? आज आया वो पहाड़ के नीचे। हाँ भाई खड़कू, यू मिठाई का डिब्बा तुझे ही खाणा पूरा का पूरा। अरे वो तो मैं खा लूंगा, पर नू बता, तू मंदिर में गया था, भोले ने तेरी कुछ सुनी? हाँ सुनी, भोलेनाथ ने नू कह्या, तू अपने किसी मित्र को मिठाई खुआ दिए और तेरी सारी परेशानी दूर हो जाएगी। अच्छा, तो नू कही भोलेनाथ ने? ठीक है भाई, तेरा काम बन जाएगा और मिठाई हम खा लेंगे। हाँ भाई खड़कू, यू मिठाई का डिब्बा तुझे ही खाणा। भाई, या मिठाई मैं भाभी को दे दूंगा, या मेरा जुगाड़ करवा देगी। अच्छा, हाँ। तो भाई मैं तो चलूं फिर, हैं? हाँ, जा। ठीक है। ले भाभी, ये मिठाई तू खा ले, तू भी बहुत देर से ललचा रही थी। अब भीतर को आ जा भाभी। एक्शन। हैं? आज बाग में चांद कैसे लिकड़ गया? चांद तो बाग में लिकड़ गया है। आ जाओ जी, आप बैठो, आ जाओ। इसमें के ले रहा? इसमें? अरे बैठो तो सही। इसमें अमरूद लाया मैं, तो तुम लो अमरूद खा लो। अमरूद तो मुझे बड़े ही पसंद है। तो खा लो अमरूद, तो लो अमरूद लाया हूँ, अमरूद खा लो। वैसे आपका नाम क्या है जी? मेरा नाम है चमेली, मैं हूँ बहन अलबेली। आई मैं अकेली बीकानेर से। हाय चमेली, बहुत प्यारा नाम है और देखने में बहुत प्यारी लगती हो। हाय, अमरूद कैसे लगे, मीठे खट्टे? बड़े मीठे हैं। हाय चमेली, बहुत अच्छा नाम है तुम्हारा तो। तुम तो बोलते बोलते घेर से फंसाओ, मुझे तुम्हारी आदत बड़ी अच्छी है। ओ मर के जावा, हाय चमेली, कितनी अच्छी हो तुम। हाय चमेली, तुम तो बहुत सुंदर हो। बड़े घेर से फंसाओ ना, तुम्हारी आदत बड़ी अच्छी है। हाय मर के जावा, तेरी बोली ने तो मेरा दिल घायल कर दिया। तू घायल ना करा, मैं तेरा दिल चुरा के ले जाऊंगी। मुझे इश्क है तुझी से मेरी जान जिंदगानी, तेरे पास मेरा दिल है मेरे प्यार की निशानी। तुमसे प्यार हो गया है, अब तुम मुझे प्यार में क्या तोहफा दोगे? मेरी जान, जो तू कहेगी वही तोहफा ला के दूंगा तुझे मैं। मेरी जान, जब तू कल मिलेगी ना, तो मैं तुम्हारे लिए अंगूठी लेके आऊंगा। चलो, आ जाओ। रांझे, तुझसे यही उम्मीद थी। मेरी रानी, देख मेरा दिल तेरे लिए कैसे धक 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 कर रहा है। हाय चमेली, हाय मेरी रानी चमेली, कल मैं जब आऊंगा ना तो तुम्हारे लिए अंगूठी लेकर के आऊंगा, ठीक है ना? अब मैं चलता हूँ। टाइम आ जा, देख ले। अभी यही मेरी बहू। Oh no! तुम दे दे। देख उधर देख। मका, तुझे कहाँ जाना? जो तू कहती हो, तो मैं तुझे बाइक पर छोड़ दूंगा। मुझे कहीं नहीं जाना, मैं तो जंगल की रानी हूँ, जंगल में ही रहती हूँ। देख, चालू सी लगी, बात करके देखूं, के पता पटाई में आ जाए। दो बोल मीठे मेरी गैल भी बोल लेगी? क्यों नहीं, तुम तो मुझे भी बहुत अच्छे लग रहे हो। अच्छा, अपने दिल में जगह बना ले मेरे प्यार की। दिल तो खाली है, इसमें तुम बस जाओ। मेरी रात की रानी, इब लोग कहाँ छुपी थी? तुम जैसे लड़के की तलाश थी, जिसे मैं अपना बना सकूं। वादा पक्का? तुम मुझसे शादी करोगे? तेरे मुंह में घी शक्कर, या तो तन्ने मेरे मुंह की बात छीन ली। आज मेरे दिल की मुराद पूरी हो गई। आज मैं मुंह की रस्म पूरी कर दूंगा। हे भोले शंकर, आज तो तन्ने मेरी सुन ली। बता, मंगनी में तुझे के चाह? जो आपकी इच्छा हो, मुझे तो सब मंजूर है। ले मेरी अनारकली, इसे अपनी भाभी के लिए लाया था। बहुत बहुत शुक्रिया। अब मैं चलती हूँ। चलती हूँ? इब नू तो बता, शादी की रस्म कद करेगी? जब आप चाहो। अच्छा। आओ, तुम भी आओ। बस, बस, बस। यार, आए नहीं, अब लोग थी तो बहुत जोर की चीज। मुझे नू लगे कहीं कदी किसी और के चक्कर में न पड़ गयो। नहीं यार, ऐसा नहीं हो सकता। ज्यादा इंतजार तो ना करना पड़ा? हाय चमेली, तन्ने इतनी देर कहाँ लगाई? कोई राह में मिल गया था। ए? कोई मिल गया था? कोई नहीं, मैं तो ये कहती, तेरे बिना दुनिया में मेरा कोई नहीं। हाय, हाँ, ये तो मुझे पूरा यकीन है। अरे, अंगूठी भी दे देंगे। बनाओ, चलो। मैं जा रही, देर हो रही। अरे, कहाँ जा रही हो? तुम तो मेरा दिल हो। ले, तू पहना दे ना अंगूठी, ले, मेरा हाथ। अब तू मेरे से शादी तो करेगी ना? ला तो दिखा। हाय। तेरे जैसा साजन मुझे कहाँ मिलेगा? तो कब आऊं मैं सेहरा बांध के? कल आ जा और ब्याह का खर्चा 10,000 रुपये लगेगा। अच्छा, कल आ जाऊं? हाय, मैं सेहरा बांध के आऊं। भाई, एक बात तो है, शंकर भगवान ने मेरी सुन ली। भगवान के घर देर है पर अंधेर नहीं। मेरी उम्र तो बेशक 60 साल की हो रही हो, पर बहू तो मुझे 16 साल की मिली। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। अरे खड़कू, आज कैसे गाना गा रहा भाई? भाई, मैं गाना गा रहा खुशी में, आज मैं बहुत खुश हूँ। अच्छा, अरे खड़कू, के बात है, आज तो बहुत खुश हो रहा भाई। भाई, खुश होने की तो बात है। अरे, कहाँ ते होगा तेरा टांका फिट जो इतना खुश हो रहा? जिब यार सेहरा बांध के जाएगा ना, जिब पता चलेगा तुझे। अरे, कहाँ ते हुई तेरी बात पक्की? एक लड़की मिली थी, लड़की के मोर की परी है, मोर की परी। अरे, तो उससे तेरे ब्याह की बात पक्की होगी के? बिल्कुल पक्की। अरे, मन्ने तो उसे सोने का हार भी दे दिया। तो सुन खड़कू, एक लड़की ते मेरी भी बात पक्की होगी। अरे लड़की के, वो तो हूर की परी है। भाई इतनी सुंदर है, अक स्वर्ग की परी है, बस बूझे ना बस तू। अच्छा भाई, आज मुझे यकीन हो गया भगवान पे। अरे वो मुझे बाग में बैठी मिली थी भाई, मैंने तो उसे सोने की गुंठी दी थी। अच्छा, तो नू बता तेरा ब्याह कद का? मेरा ब्याह? हाँ। भाई, मेरा ब्याह तो कल का है। कल का? हाँ। और मेरा भी तो कल का। और मेरा भी कल का। वो भाई, वैसे तो हमें कोई घास नहीं गेरी थी। अब दोनों का एक साथ जुगाड़ होगा। अब तो हम एक दिन मंडे पे बैठेंगे। और भाई, मैं गाना गाऊंगा तेरे पे। हाँ। आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है। के बात है मौसमी, यो कौन है? अजी, मेरा भाई आया था सुबह, ये मेरी भाभी है। अच्छा, तो हम तो अच्छे खेत में पड़े हैं, हमें तो पता ही ना लगता घर में कौन आ रहा, कौन जा रहा। तुम घर की खोज खबर भी रखो। वैसे तेरी भाभी है बहुत सुथरी। ए भाई साहब, तुम भी बड़ी मजाक करो, मेरी ननद क्या कम है? तुम्हें क्या भय लगी? के बात मौसमी, मुझे खड़कू बहुत आजकल बदला बदला नजर आ रहा। अजी, तुम्हें एक बात बताऊं, वो लग रहा है ब्याह के चक्कर में। हैं? न्यू लग रहा ब्याह के चक्कर में? अरे, ब्याह के चक्कर में तो मैं भी लग रहा हूँ। तुम भी ब्याह के चक्कर में लग रहे हो? मैं ना हूँ। अरे भगवान, मैं भी तो खड़कू के ब्याह के चक्कर में लग रहा हूँ। ठीक है जी, मैं उसे आते ही समझा दूंगी। तुझे बताऊं, जब उस दिन यहाँ मेरी गैल वो लड़ाई करता देख लिया ना मैंने, मैं जब ही समझ गया था, अब उसे भी बहू चाहिए। अजी, फिर तो उसका ब्याह कर दो। दीदी, तुम ठीक कह रही हो, अपने देवर का ब्याह ही कर दो, अब वो बड़ा हो गया। हाँ भाई, आ गया तू? तेरे भी शर्म लिहाज ही ना रही। कहाँ फिरे पता ना कई कई दिन तै। अरे दो चार दिन घर की देहली भी डट जाया कर। भाई, वो कहा, बहू तो मुझे भी चाह। हैं? अब सेंदरू भी कहने लगा, शर्म लिहाज तो तेरे रही नहीं। अभी तो वार होगी, लग रहा हूँ तेरे जुगाड़ में। हाँ, मुझे पता है, इबी कहाँ वार होगी। इब तो मैं दूध पीता बालक हूँ। भाई, मैंने भी अपने ब्याह का जुगाड़ कर लिया। इब तो मुझे 10-15 हजार रुपए दे दे। ले, मैंने बात पक्की कर रखी है, और हफ्ता 10 दिन में तेरा बन्नो बैठा दूंगा। ना आया, और पैसे आते मैं तुझे दे दूंगा। भाई, मैं तो कल को चाहूँ 15 हजार रुपए। अरे, तुमने हमें बताया भी ना, कल को तुम्हारे लिए दुल्हन ला रहा। भाभी, वो अचानक से बात सी बढ़ गई। अजी, ऐसा करो, कहीं ना तुम उधार ला दो इसे। अच्छा, चल, जब तू कह रही तो मैं करूँ कुछ। चल ठीक है, पर मैं कुछ नहीं जाऊँ। भाभी, कल मेरी बहू से मिलने के लिए तैयार हो जा, अपनी तैयारी कर ले, और मैं चलूँ, मुझे बहुत सारी तैयारी करनी है। ठीक है, मैं तैयारी करती हूँ। और तू ऐसी पड़ी है। कंटिन्यू है, तब कंटिन्यू तो म्यूट म्यूजिक है वो। एक्शन। क्या बात है, आज तो बिल्कुल सज धज के आया है। देख ले, आज तेरे लिए सज धज के आया हूँ, और तू ऐसे क्यों पड़ी है? पैसे लगते हैं, पैसे लाए हो? अभी सज जाऊंगी। मेरी जान, ले पैसे और जल्दी से सज धज के आ जा। अच्छा, तो तू क्यों चिंता कर रही? मैं यूं गया और तेरे लिए पानी लेके यूं आया। इधर देख, इधर देख, कैमरे को। अब इधर देख, ओहो, मुर्गा फंस गया। यहाँ देख। कट कर भाई। है? क्या? अरे मेरी चमेली, इन्हीं कपड़ों में, और वो भी मुंह फुला के। मेरे जानू, मैं तो इंतजार कर रही थी कि मेरा दिलबर पैसे लेके आ रहा होगा, जब ही तो मैं दुल्हन बनूंगी। मेरी जान, ले पकड़ पैसे, और तुझे सारी उम्र पैसों में नुहा दूंगा। बहुत। खड़कू, तू यहाँ कैसे भाई? अरे, तुझे पता नहीं, आज मेरा ब्याह है और तू बरात में नहीं आ रहा। अरे, तुझे ना पता के, आज तो मेरा भी ब्याह है इसते। अरे, इसते तो मेरा ब्याह होगा और इब ही होगा। चमेली, तू बता ना इसे। इस बात का तो तुम दोनों ही फैसला कर लो। भाई खड़कू, मैंने तो इसे 10,000 रुपए और गुंठी दी। भाई, इसते तो ब्याह मैं ही करूंगा, तू कैसे कर लेगा? अरे ओ, बकवास तो करे ना, मन्ने 10,000 रुपये सोने का हार दे रखा है इसे। अरे अच्छा, इसके लिए मेरी जान चली जा, पर इसते ब्याह मैं ही करूंगा। देखता हूँ, इसते ब्याह तू करेगा कि मैं करूंगा। कदी ना देख तू। मैं करूंगा इसते ब्याह। कदी ना कर तू। मैं करूंगा इसते ब्याह। अच्छा तू करे। तू। मैं करूंगा इसते ब्याह। मैं करूंगा। मैं करूंगा इसते ब्याह। मैं करूंगा। मैं करूंगा। देखो, देखो। चमेली। चमेली। मैं करूंगा। हैं? तुम दोनों लड़ो और मैं चली। टाटा। खड़कू। हाँ। अब ले ले धार, या तो दोनों को धोखा दे के चली गई। भाई, हम तो जैसे थे, ऐसे के ऐसे ही रह गए। बता यार, अब क्या होगा? धोखा, इतना तगड़ा धोखा, धोखा। भाई, बाहर तो पीसे भी गए और माल भी गया, हाँ, हाँ। और हम तो फिर भी रंडे के रंडे रह गए।